अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। ये अंक में स्वागत है संगवारी हो। लर्न फ्रॉम लीडर्स। आज के हमर लीडर है और अल्बर्ट आइंस्टीन, महान भौतिकीय वैज्ञानिक रहिस हे अल्बर्ट आइंस्टीन ह। हमर शीर्षक के मतलब एक बार फिर से देख लेथन कि लर्न फ्रॉम लीडर्स, यानी कि नायकों से सीखें। एकर मतलब का होथे? लर्न के मतलब होथे सीखना, फ्रॉम के मतलब होथे से, लीडर्स के मतलब होथे नायक, या लीडर मतलब होथे नायक। लीडर शब्द बने हे लीड से, जेकर अर्थ होथे नेतृत्व करना। एकर से एक और शब्द हमन जानथन, एकर से जुड़े हुए, क्लास लीडर, यानी कि कक्षा नायक। और लर्न से ही बने हे लर्निंग। लर्न में जब हमन ह आईएनजी लगा देथन तो लर्निंग बन जथे। शुरू करथन आज के ला। Life is like riding a bicycle. Life is like riding a bicycle. आगे देखथन। To keep your balance, you must keep moving. To keep your balance, to keep your balance, you must keep moving. एक बार पूरा पढ़थन। Life is like riding a bicycle. To keep your balance, you must keep moving. एकर अर्थ देखथन हमन ह कि हर शब्द के अर्थ का होथे। लाइफ के अर्थ होथे जीवन, is के अर्थ होथे है, लाइक के अर्थ होथे पसंद। यहाँ पे लाइक के अर्थ संगवारी हो पसंद नहीं है, जैसा है। यानी कि जब कोई दो वस्तु या जो दो सामान या कोई भी दो चीज़ ला जब तुलना करे पड़थे अंग्रेजी में, तो हमन लाइक शब्द ला उपयोग करथन। जैसे, he is like a hero, यानी कि वो हीरो जैसा है। यहाँ पे तुलना करे के लिए हमन ह लाइक शब्द के उपयोग करथन। राइडिंग यानी कि सवारी करना, जैसे कि हॉर्स राइडिंग। ए यानी कि एक। बाइसिकल, बाइसिकल के अर्थ होथे साइकिल। कीप यानी कि रखना। Your मतलब तुम्हारा। बैलेंस के अर्थ यहाँ पे होथे संतुलन। और संगवारी हो, यही बैलेंस के अर्थ होथे तराजू। और इलेक्ट्रॉनिक या इलेक्ट्रिक बैलेंस मतलब होथे कि जो बिजली से चलने वाला तराजू होथे, जो आजकल के हमर मन के दुकान मन में देखथन हमन ह, ओला भी बैलेंस ही बोलथे। You के मतलब तुम होथे, मस्ट मतलब जरूरी, जैसे कि you must go, यानी कि तुम जरूर जाओ। अगला शब्द है मूविंग, यानी कि चलते रहना। पूरा अर्थ के साथ देखन। Life is like riding a bicycle. जीवन एक साइकिल की सवारी जैसी है। To keep your balance, you must keep moving. यानी कि जिसमें संतुलन बनाए रखने के लिए आपको सदैव चलते रहने की ज़रूरत होती है। Life is like riding a bicycle. To keep your balance, you must keep moving. जीवन एक साइकिल की सवारी जैसी है, जिसमें संतुलन बनाए रखने के लिए आपको सदैव चलते रहने की आवश्यकता या ज़रूरत होती है। एकर सार हमन समझ सकथन कि जीवन चलते रहने का नाम है। जो रुका है वो निर्जीव है। संगवारी हो, सार में आप मन ला एकर सेती बतात हौं ताकि आप मन हा ये जो दो लाइन हमन पढ़त हन, ओकर उपयोग कहीं कहीं पे अगर आप मन ला निबंध लिखना है या कुछ ऐसे कोई लेख लिखना है जेमा एकर उपयोग आप मन करना चाहत हो, तो आराम से ओमा सार के माध्यम से कर सको। एकर से आप मन के इंग्लिश के साथ साथ हिंदी में भी मदद बहुत हो सकथे। तो एक बार फिर से देखथन, जीवन चलते रहने का ही नाम है। जो रुका है वो निर्जीव है, जो चल रहा है वह सजीव है। कठिनाइयाँ बहुत आएंगी ज़िंदगी में, पर उन्हें देख कर रुकना नहीं है, बल्कि धीरे धीरे पैडल मारते हुए आगे बढ़ना है। ज़िंदगी भी एक साइकिल के जैसे है, जेमा बहुत सारा समस्या आने वाला है, पर धीरे धीरे चलते रहना है। और साइकिल के एक खासियत है संगवारी हो, ओमा सिर्फ दो चक्का और पैडल रथे, और अगर कहूँ दूरिहा जाना है, त वो दो चक्का और पैडल में ते चढ़ जा और धीरे धीरे बस पैडल मारत जा। शुरू तो कर, अपने आप धीरे धीरे से मंजिल तक वह पहुँचा देथे। आज के एक्स्ट्रा में हमन सीखथन, राइड से बने हे राइडिंग, यानी कि आईएनजी लगाना। देखथन कि कैसे ओला करथे। शब्दों का आईएनजी फॉर्म, यानी कि कार्य प्रगति पर है। कोई भी काम ला, जैसे मूव यानी कि चलना, और मूविंग मतलब चल रहा है, राइड मतलब होथे सवारी करना, और राइडिंग मतलब सवारी कर रहा है, यानी कि ओकर कार्य के प्रगति यानी कि निरंतरता ला दिखाथे। त वो शब्द जेकर मन के आखिरी में ई लगे रथे, ओमन ला अगर आईएनजी शब्द लगाना है ओमा, तो कुछ नहीं करना रहा है, बस सिंपल ओमा के ई ला हटाओ और आईएनजी ओमा लगा दो। जैसे राइड से बनथे राइडिंग, ई ला हटाए के बाद, मूव से बनथे मूविंग, ई ला हटाए के बाद। एकर कुछ और उदाहरण देख सकथन। टेक मतलब लेना और टेकिंग मतलब ले रहा है। जैसे, He is taking a gift from his friend, वह अपने मित्र से एक गिफ्ट ले रहा है, उपहार ले रहा है। बेक, बेक के अर्थ होथे सेंकना और बेकिंग मतलब होथे सेंक रहा है या पकाना। जैसे बेकर, बेकरी सुने होहू, जहाँ पे केक वगैरह बनाथे। अगला शब्द है स्माइल। स्माइल और स्माइलिंग, वहाँ से ई ला हटा के स्माइलिंग बना देथे ओमा से। तो संगवारी हो, आज के अंक में बस इतना रहिस हे। तो अब हमर मन के क्वेश्चन यानी कि प्रश्न, आज के प्रश्न, बैलेंस, राइडिंग और मूविंग, ये तीन शब्द के अर्थ का होथे, ये आप मन ला बताना है। अगर नहीं बता पाहू तो भी कोई परेशानी नहीं है संगवारी हो, एक बार फिर से ये वीडियो ला देख सकथो और ओकर बाद बता सकथो। आज के अंक में बस अतका ही। लर्न फ्रॉम लीडर्स के अगले अंक में फिर से मिलबो एक नवा लीडर के साथ। तब तक के लिए धन्यवाद।